ज्वजलपा, जि अनिल व प्रवीण ताम्राकार हानं छकः वाशिङटन डिसीं नेपालभाषा टाइम्सया छगू खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् छिकपिं न्ह्यःने थौं विशेष पाहां ज्वनाः वयाच्वनागु दु। वय्‌कः झी नेपाली कांग्रेसया छगू एकदम सक्रिय कार्यकर्ता या नेता गय् यानाः धाये झीसं। वय्‌कः विशेष पोस्ट कयाः नेपाली कांग्रेसं स्वास्थ्य राज्यमन्त्री व वसिं न्हापां 2045 सालय् उपप्रधानपञ्च जुयाः देशया सेवा याना वयादीगु दु। थ्व वय्‌कःया एकदम चिधंगु अमेरिका भ्रमणय् जिमिसं थन वय्‌कःयात वाशिङटन डिसी नापलानाः छगू खँल्हाबल्हा ज्याझ्वः तयेगु खलःय् जिपिं थन छि न्ह्यःने वयाच्वनागु दु। आः खँल्हाबल्हा सुरु हे यानाच्वने। वय्‌कः झी अमेरिका भ्रमण गय् जुयाच्वंगु दु थें च्वं? दकलय् न्हापां ला नेपालभाषा टाइम्स स्वयाच्वनादीपिं समग्र दर्शकपिन्त नेपाली जनताया पाखें जि तीर्थराम डंगोलं सकसितं ज्वजलपा व नमस्कार यानाच्वना। र थुगुसिया अमेरिका भ्रमण जिगु लागि सामाजिक, राजनीतिक व व्यक्तिगत रूपं तसकं हे बांलाःगु, न्ह्याइपुसे च्वंगु व फलदायी चाहिँ कार्यक्रम जुयाच्वंगु दु। थुगुसिया अमेरिका भ्रमणं यानाः जि नेपालय् वनेबलय् जिं निता स्वता सन्देशत, निता स्वता पाठत हयाला या अमेरिकापाखें जिं सीकाः वनागु खँत, नेपाली जनतातय्‌सं जितः गु किसिमं प्रस्तुत याःगु खः, व प्रस्तुति यानाः जिं नेपालय् नेपाली जनतायात धायेमाःगु खँत जिं निता स्वता उपहारया रूपय् धकाः धायेबलय् या सन्देशया रूपय् धायेबलय् थ्व जिगु लागि तःधंगु उपलब्धिमूलक छाय् धकाः धाःसा नेपाली जनताया राजनीतियात सुधारात्मक प्रवृत्ति हयेगु लागि जिं नेपाली जनतातय्‌त निगू स्वंगू चाहिँ सन्देश ज्वनाः वनाच्वनागु का। दकलय् न्हापां अनिलजी, व सन्देश छु धकाः धाःसा छि व जि व लिंकन मेमोरियल हलय् चाःहिउ वनाबलय् अन जिं छु खना धाःसा, स्वतन्त्रता सितिकं वःगु मखु। हजुर। Freedom is not free. Freedom is not free. हजुर। Freedom is not free. हजुर। अले जिं व, जिं म्ह्याय्‌चिके न्यना, व फ्रिडम is not free छु धकाः धयागु, सभ्य धकाः धयाबलय् वं छुं नं इन्टरप्रिट यात धाःसा स्वतन्त्र धकाः धयागु सितिकं अथें वःगु मखु। गुगुं नं देशय् स्वतन्त्रता संग्रामय् लाखौं लाख जनताया चाहना, हजारौं जनताया सहयोग, सयौं जनताया शहादत जुयाः गु स्वतन्त्र प्राप्त जूगु खः। अथे जूगु निंतिं थ्व अमेरिकाय् दकलय् न्हापा जिं छिनाप लिंकन मेमोरियल हलय् चाःहिउबलय् थ्व सन्देश व ज्वना। अथे जूगु निंतिं जिं छु धायेमास्ति वल धकाः धाःसा झी नेपालय् च्वंपिं नेतातय्‌त 7 साल जुइमा, 17 साल जुइमा, 46 साल जुइमा, 62 63 साल जुइमा, व अथें स्वतन्त्रता वःगु मखु। सितिकं लाःगु मखु झीत स्वतन्त्रता, लोकतन्त्र झीत स्वतन्त्रता सितिकं लाःगु मखु। तःधंगु मूल्य चुक्ता यानाः स्वतन्त्र प्राप्त जुल, गणतन्त्र प्राप्त जुल, लोकतन्त्र प्राप्त जुल। अथे जूगु निंतिं जिं छिगु थ्व लोकप्रिय नेपालभाषा टाइम्स मार्फत जिं नेतातय्‌त छु अनुरोध यानाच्वना धकाः धाःसा, हे नेतागण, छिकपिन्सं थ्व गु प्राप्त जूगु प्रजातन्त्र खः, गणतन्त्र खः, संघीयता खः, धर्मनिरपेक्षता खः, लोकतन्त्र आन्दोलनया उपलब्धित थः बौया चाहिँ सम्पत्ति व मांया क्वसः थें सम्झे जुइ मते। नेपालय् ला गन यात धाःसा ततःधंगु संग्राम जुइ, उइ परिणति छु जुइ धकाः धाःसा थः सन्तति जक ब्यू। अथे जूगु निंतिं जिं लोकतन्त्र, प्रजातन्त्र, गणतन्त्र न्ह्यागु हे धकाः धाःसां जिं छु धाये यानाच्वना धकाः धाःसा थ्व छुं हे मखु। थ्व लोकतन्त्र, गणतन्त्र, प्रजातन्त्र सियाः नं नेतातन्त्र खः। जि छम्ह राजनीतिक शास्त्रया विद्यार्थी हैसियतं जिं छु स्यू धकाः धाःसा, न्हापा जहानया शासन यात। हजुर। जहानया शासन धाइ का, राणा शासन धाइ का। जुजुं चलाइयात राजतन्त्र धकाः धाइ का। जनतां चलाइयात प्रजातन्त्र धाइ का। थौंकन्हय् गथे जुल धकाः धाल धाःसा, नेतातय्सं चलाइबलय् थ्व गणतन्त्र नं मखु, थ्व राजतन्त्र नं मखु, थ्व प्रजातन्त्र नं मखु, थ्व नेतातन्त्र जक। 46 सालय् अपाय्धंगु आन्दोलन जुल। अन स्थापित छु जुल धकाः धायेबलय् उलिमछि 7 साल, 17 सालंनिसें दुःख स्यूपिं, प्रजातन्त्रया लागि चाहिँ बलि चढे याःपिं, अपिं फुक्कसिनं त्वःताः दक्वय् न्हापालाक स्थापित सु जुल धकाः धायेबलय् प्रकाशमान जुल का, गणेशमानया काय्। अथे जूगुलिं 46 सालया आन्दोलनं गणेशमानया काय्‌यात स्थापित यात का। अले 62-63 सालया जनआन्दोलनं तसकं कठिन जनआन्दोलन का, सुनां पत्याः मयाः का, विघटन जुइ धुंकूगु संसद हाकनं पुनर्स्थापना जुइ ला धकाः। मनूतय्सं छु धाइ, सी धुंकूगु मनू नं म्वाना वइ ला, थ्व गिजः वं हे जुल का, स्यना हे जुल का। विघटन जुइ धुंकूगु संसद नं पुनर्स्थापना जुइ ला धकाः धाइ का। तर व पुनर्स्थापना जूबलय् दक्वय् न्हापालाक एमालेतय् नं छुं संख्या थप हे जुल। माओवादीया चाहिँ 83 न्हूपिं पुनर्स्थापित संसदय् दुहां वल। कांग्रेस नं छुं संख्या थप जूबलय् सुं हे जनआन्दोलनय् भाग काःपिं जनताया नेता, जनताया काय् व पुनर्स्थापित संसदय् स्थापित मजू का। सु वल धकाः धाल धाःसा गणेशमानया काय् प्रकाशमान हे वल का। नेपाली कांग्रेसपाखें। नेपाली कांग्रेसपाखें। गिरिजाप्रसादया म्ह्याय् सुजाता हे वल का। अथे जूगु निंतिं देशय् प्रजातन्त्र आःतक नं, लोकतन्त्र आःतक नं मवःनि, थ्व नेतातन्त्र वइच्वंगु खः। अथे जूगु निंतिं जिमिगु जनआन्दोलनया टाइमय् जिमिसं चाहिँ नि छगू शहीद पार्क धकाः धायेगु, गु शान्ति पार्क धकाः धयाच्वंगु दु। अन छगू राष्ट्रिय सभा बैठक च्वनाबलय् उबलय्‌म्ह राष्ट्रिय सभाया सदस्य अम्बिका चापागाईं धकाः धइम्ह झापीम्ह दु का। हजुर। वइत नवाकू राष्ट्रिय सभाया सदस्य हैसियतं वं नवाकूबलय् छु धकाः धाल? हेर राजा, थथे पतिं धस्वाकाः राजदरबारपट्टि स्वयाः, हेर राजा, अपुताले खानेले कुलको रक्षा गर्दैन। व धाःगु 3 वर्षया चाहिँ नि अपुताले नःम्ह जुजुं थःगु राजतन्त्र जोगय् याये मफुत का। अथे जूगु निंतिं झीथाय् देशय् नं 17,000 मनू स्यानाः हजुर। माओवादीत स्थापित जुल का। उकिया परिणाम छु धकाः धायेबलय् जनताया काय् अन युद्धभूमि वंपिं लडाकू गुम्हस्यां चाहिँ युद्धभूमि थः प्राण त्याग यात। उइ परिवारयात प्रचण्डं लुमंके मफु। प्रचण्डं 17,000 मनू स्यानाः हःगु लोकतन्त्रय् दक्वय् न्हापा छु यात? थः म्ह्याय्‌या चाहिँ मेयर यात का। भरतपुर महानगरपालिका। अन थः भौया चाहिँ नि मन्त्री यात का। थ्व छु लोकतन्त्र खः? उलिमछि मनू शहादत जुया परिणाम छु? नेताया काय्, नेताया म्ह्याय् व नेताया भौ, नेताया काय् व नेताया म्ह्याय्‌पिं जक स्थापित यायेत थथे यानाः तःधंगु जुल। अथे जूगुलिं फ्रिडम is not free धकाः धाःगु जिं छगू सन्देश ज्वनावना का। थ्व दक्वं खँयात छकू जक टुक्रा स्वयेबलय् नेपाली कांग्रेस बू थें हे खः थें च्वं ला थुकी। मखु, नेपाली कांग्रेस जिं न्हापा नं धया, नेपाली कांग्रेस निगू स्वंगू चिजत द्वंकल का। दक्वय् न्हापा आशा लामा का। हजुर। वइत एम्बेसडर याःगु का। अन आइजी प्रकरण का। अन सुशीला कार्की का। अन जिगु हे खँ धाये, मेपिन्त बाजं छु थाहां जुइ, जिगु हे नं बाजं थाहां का। जि काठमाडौं महानगरय् मेयरया उम्मेदवार जुइत प्रस्तुत यानागु का। हजुर। तर मेयरया उम्मेदवार जुइबलय् प्रकाशमानत जि मेयरय् त्यात धकाः धाःसा, धाल धाःसा वइत आघात जुइ धकाः चाहिँ जितः मबिल का। जिं छु थ्व नेपाल टाइम्स मार्फत जिं छु प्रश्न छु तये धाःसा, झीसं कांग्रेस गय् यानाः दय्‌का, तीर्थराम डंगोल कांग्रेस त्याःसा मज्यूगु प्रकाशमानयात, बरु एमाले त्याः हो, झीसं गय् यानाः कांग्रेस निर्माण याना। अले थः दम्पं छान भरतपुर नगरपालिका नेपाली कांग्रेसया गु उम्मेदवार खः, व उम्मेदवारत विथड्र यानाः थ्व रेणु दाहाल हल का, कांग्रेसं ग्वाहालि यात का। अले पोखरा नगरपालिका मेयरय् थनेमाःम्ह नरेश शंकर पालिका का, जनताया रुचय् जूम्ह। तर जनतायात रुचय् मयाः का। अथे जूगु निंतिं अले मेगु कांग्रेसया हबिगु छाय् जूगु धकाः धाल धाःसा, कांग्रेसं छु निर्णय यात धकाः धाल धाःसा भ्रष्टाचारय् अपराध ठहरय् जूपिं व अपराध भुक्तान याना वये धुंकाः उयो चाहिँ नि उम्मेदवारी बीज्यू धकाः धाल का। व छु खः थ्व त? आः जिं व अले मेगु हो। संसद स्थापना जुइ धुंकाः नेपाली कांग्रेसं छु धाल धकाः धाःसा, भ्रष्टाचार अभियोग जूपिं, हजुर। सामाजिक अपराध लाःपिं सुं नं एमपीत, हजुर। उइत दोषी यात धकाः छुं आरोप लगे यात धकाः धाल धाःसा निलम्बन याये मज्यू धकाः धाल का। पौराणिक कालय् सीतायात छगू प्रश्न उठे यात। उलिमछि रावण धाये च्वनावःम्ह मनू धकाः प्रश्न उठे याःबलय् सीतां थःगु अग्नि परीक्षा यात का। उच्च चरित्र क्यन का। अथे निंतिं जिं छु धायेत्यना धाःसा थ्व फुक्क महाभारत जुइ न्ह्यः लाक्षागृह, द्यूत क्रीडा, हजुर। द्रौपदी वस्त्रहरण, भगवान कृष्ण शान्तिदूत जुयाबलय् गु अपमान यानाः चाहिँ इमिसं भोगय् याये माल कौरवपिन्सं, कांग्रेसं भोगय् याये माल थ्व हे का। अथे जुयाः जिं छु धयाच्वना धकाः धाःसा छिकपिनि थ्व नेपाल भाषा टाइम्स मार्फत देशय् राष्ट्रपति जूम्ह भ्रष्टाचारय् लगे जुइ मज्यू। जनताया प्रतिनिधि जुइम्ह धकाः धइम्ह उच्च नैतिकवान जुइमाः। राष्ट्राध्यक्ष जुइम्ह झी फुक्कसिया संरक्षक खः। व राष्ट्राध्यक्ष जुइम्ह धकाः धइम्ह अत्यन्त चरित्रवान जुइमाः। अथे जूगु निंतिं नेपाली कांग्रेसं थ्व प्रमाण ब्वइच्वंगु। हजुर। थ्व ब्वयेमाः। अले जिं छिकपिन्सं मन्यं, जिं छु धाये धकाः धाःसा नेपालय् नेता हे मदु का। छाय् नेता मदु धकाः धाल धाःसा नेतां उ निर्णय याइ गुम्हस्यां देश व जनतायात स्वयाः निर्णय याइ का। तर झीथाय् च्वंपिं नेतातय्सं छु निर्णय याइ धकाः धाःसा काय्‌या ख्वाः स्वयाः, कलाःया ख्वाः स्वयाः, भौया ख्वाः स्वयाः, म्ह्याय्‌या ख्वाः स्वयाः, अमेगु गु किसिमं कल्याण जुइगु खः, व निर्णय याइगुलिं चाहिँ नि व नेता हे मखु का। व जिसके बहन अंदर, उसके भाई सिकंदर धकाः धाःथें व परिवारया जक नेता का। अथे जूगु निंतिं महाभारत जुइ न्ह्यः श्रीकृष्ण भगवान शान्तिदूत जुयाः वल। अले धृतराष्ट्रं उइ सभाय् फुक्क नाप छलफल यात, कन्हय् कृष्णयात छु जवाफ ब्यू, शान्तिदूत जुयाः वःम्हय्‌सित धकाः धाः। फुक्कस्यां थःथः किसिमं चाहिँ सल्लाह बिल, तर धृतराष्ट्रया चित्त बुझे मजू। अले चान्हय् चाहिँ क्वथाय् द्यं वल। द्यं वःबलय् गान्धारी वल। चान्हय् एकान्त थासय् गान्धारी वयाः छु धाल धाःसा, महाराज, आः धृतराष्ट्र दुर्योधनया ख्वाः स्वयाः निर्णय याइम्ह। महाराज, आप एक बार हस्तिनापुर के महाराजा होकर निर्णय कीजिएगा, युद्ध टल जाएगा। अच्छा, थ्व देशया लागि कल्याण याइपिं नेता हे मदु। अले झी बुद्ध साय्‌मि जिं छगू धाये, बुद्ध साय्‌मि धाइम्ह विद्रोही नेता धाइ का। हजुर। वं तेवाइ मचा धकाः धयागु छगू कविता च्वःगु दु का। तेवाइ मचा धाःगुलिं वं छु धाल धाःसा, जिं व मां माला च्वना, सुनां कतःया मचायात नं थः मचा भाःपियाः दुरु त्वंकी हं। अथे हे धइथें झीगु देशय् नं अन्याम्ह नेता माला च्वंगु दु। सु मनुखं समस्त प्राणीयात नेता धकाः चाहिँ सम्झे याये फइ। नेताया छेँ दय्केगु मखु। नेताया ज्या धकाः धइगु देश हे दय्केगु। नेताया परिवार धकाः धइगु काय् म्ह्याय् मखु। समग्र जनता उइ चाहिँ सन्तति खः। अथे जूगु निंतिं विश्वेश्वर प्रसाद हजुर। स्याङ्जाय् ग्वलिं गल का। अन शशांक कोइराला मदु। लमजुङयाम्ह तारा कोइराला धकाः धाइम्हस्यां थःगु छाति फयाः विश्वेश्वर प्रसाद कोइरालायात बचय् यात का। अथे हे धइथें 36 सालय् गणेशमानजुयात हेटौँडाय् निर्वस्त्र यात का। वस्त्र छुं हे मदु। अज्याःगु थासय् जिं जवं त्वपुना हया, अशोक श्रेष्ठ धकाः धाइम्हस्यां देय्‌पां त्वपुल, अले चितवनयाम्ह लोकबहादुर राणा धकाः धाइम्हस्यां थःगु म्ह बिचय् त्वःताः बचय् यात का। अन न प्रकाशमान दु, न जनताया काय्‌मचां बचय् यात। अथे हे धइथें सुर्यपुजा काण्डय् पुष्पानन्द गिरिया छेँय् सभा यानाच्वंबलय् थ्व हे छम्ह मण्डलय् दीपक बोहराया नेतृत्वय् गिरिजाबौत स्यायेत पालि तःगु का। अन फुक्क कार्यकर्तां गिरिजाबौत छ्वपा यानाः बचय् यात का। व काण्डय् रामप्रसाद गिरी धइम्ह व यादवनाथ आलोक धकाः धइम्ह चाहिँ थःम्हस्यां शहादत बी माल। अन सुजाता कोइराला मरु। अथे जूगु निंतिं जनतायात हेपय् यानाः उम्मेदवार बिल ला, जनतायात अपमानित यानाः उम्मेदवार बिल ला, जनता चाहिँ बाकि दइ मखु। जनता धकाः धइपिं गज्याः धकाः धाःसा मि थें का। थक्क मि लिक्क तल, मि झीत दाप नं बी, ताप नं बी। थक्क मित थिल धकाः धाःसा मि पुइ झीत। अले मि नाप म्हितल धकाः धाःसा भस्म यानाबी। अथे जुयाः जिं छितः छु धयाच्वना धाःसा, थ्व स्वयाः 40 वर्ष न्ह्यः न्यूज विकय् जुल्फिकार अली भुट्टो धकाः धइम्ह पाकिस्तानया प्रधानमन्त्री, वइत इन्टरभ्यू काःबलय् थथे छिकपिनि खँ फुक्क न्यन। लास्टय् पाकिस्तानी जनतायात छं छु सन्देश ब्यू दु धकाः धाःबलय् छगू सेन्टेन्सं चाहिँ वं पुरा यानाबिल का। छु पुरा यानाबिल? "I never believe people will be ever wrong" धकाः धाल का। अमेरिका स्वतन्त्रता संग्राम तःधंगु खँ जूगु मखु, छगू साधारण खँ। No taxation without representation. हजुर। जिमि जनताया प्रतिनिधि मदय्कं चाहिँ जिमिसं चाहिँ कर पुने मखु धकाः धाःबलय् उकी रिभोल्युसन जुल, क्रान्ति जुल, व क्रान्तिया नेतृत्व जर्ज वाशिङटनं यात का। हजुर। जर्ज वाशिङटनं व क्रान्ति सिधये साथ हे उबलय् ला बेलायत व अमेरिका सम्बन्ध जुयाच्वंगु, नाप नाप बेलायतय् अपने अमेरिका जुयाच्वंगु, अले अमेरिकन जनतातय्सं छ जुजु जु नि। छाय्धाःसा झी बेलायत नाप चाहिँ सम्बन्ध बांलाकेमाः, छ जुजु धाःबलय् जर्ज वाशिङटनं छु धाल? जि जुजु जुइ मखु। छाय् जुजु जुइ मखु धकाः धाल धाःसा प्रजातन्त्रय् जुजुया काय् जुजु जुइ, अथे जूगुलिं प्रजातन्त्र धकाः धइगु जनतां शासन याइगु खः, सुप्रिमेसी अफ पिपुल खः। जि जुजु जुल ला जिमि काय् नं जुजु जुइ, अथे जूगुलिं जि जुजु जुइ मखु। जनताया प्रतिनिधि राष्ट्रया प्रमुख जुइमाः, अथे जूगुलिं जि राष्ट्रपति जुइ, अथे धकाः धइथें जननेता धकाः धइपिन्सं काय् म्ह्याय् स्वइ मखु का, जनतां स्वइ का। उ कारणं यानाः नेपाली कांग्रेस जक मखु। निगू नेपाली राजनीतिक चाहे माओवादी जुइमा, चाहे चाहिँ एमाले जुइमा, गुगुं नं क्षेत्रय् चाहिँ जि नेता जुइपिं चाहिँ खँ मखु, छाय् धकाः धाःसा अबि परिवारतय् जक नेतृत्व याइ, व परिवारयात नेतृत्व बीपिं मनूत जनताया नेता जुइ मखु, व जननेता जुइ मखु। अथे जूगु निंतिं जिं छता नेता छता धाये नं जिं छितः फ्रिडम is not free धकाः, अले अमेरिकाय् च्वंपिं पासापिं नाप सल्लाह यानाबलय् अमिसं मेगु नेता सल्लाह बिल का। व सल्लाह छु धकाः धाःसा, नेतातय् सम्पत्ति फुक्क राष्ट्रयात समर्पित याये। राष्ट्रियकरण। राष्ट्रियकरण याये। अले राष्ट्रियकरण याये धुंकाः वया गु सम्पत्ति राष्ट्रियकरण जूगु व अनुपातय् राज्यं व नेतायात सुख सुविधा छु बीमाःगु, सुरक्षा बीमाःगु ला, नकेत्वंके यायेमाःगु ला, अथे जुल धकाः धाल धाःसा भ्रष्टाचार जुइ मखु। छाय् धकाः धाःसा झीगु नेपालय् दक्वय् मध्ये तःधंगु रोग धकाः धइगु हे भ्रष्टाचार जुयाच्वन। जितः पासापिन्सं धाइ धाःसा व धाये मते धाइगु का। झी अय्लाः गुलु, ल्यासे गुलु, ध्यबा गुलु हं। अय्लाः गुलु तुसें उलि जक अय्लाः त्वने, गुमि थःम्हस्यां चाहिँ त्वने फुगु खः। अले ल्यासे गुलु तुं उलि जक मिस्त चाहिँ इमिसं चाहिँ मुंकी हं, गु थः बल्लाः खः। तर थ्व ध्यबा गुलु धकाः धइपिं ला देय् स्यनेमाः, भिनेमाः, इमित छुं हे मदु, मसीतले ध्यबाया लोभ यानाच्वनी ध्यबा गुलुत। अले झी स्यू मस्यू छिकपिन्सं, जिं ला भोग यानागु दु, सुं मनूत तच्वः जुयाच्वन धकाः धाल धाःसा, सी मफयाच्वन धाःसा, ए, वइत लँ खर्च मयाच्वनी, वइत ध्यबा जक तइगु धकाः धाइ। अन दक्वय् मध्ये झीथाय् नेपालय् तःधंगु रोग धकाः धइगु चाहिँ भ्रष्टाचार खः। अथे जूगु निंतिं थन अमेरिकां नं नियम दु, जापानं नियम दु, भीमसेन दासं धाःगु। जापानय् सम्पत्ति नियम गज्याः धाःसा भाःत सिधा कलाःयात वनी हं, कलाः सिधा ला काय्‌यात वनी मखु। अथे धइथें अमेरिकां नं थःगु सम्पत्ति काय् म्ह्याय्‌यात वनी मखु। अथे जुयाः छिगु थ्व नेपाल भाषा टाइम्स मार्फत जिं देशया नेतातय्‌त चुनौती बियाच्वना। अगर धात्थें मर्द खः, थ्व देशया नेता खः धकाः धयागु खःसा नेतातय् सम्पत्ति राष्ट्रियकरण यानाब्यु, राष्ट्रयात समर्पित यानाब्यु। अले थःगु सम्पत्ति काय् म्ह्याय्‌यात ब्यू मखु, राष्ट्रयात वनी किसिमं चाहिँ विधेयक दय्‌काब्यु, अले नेपालय् चाहिँ कल्याण जुइ। हजुर। आः थ्व समग्र स्वयेगु खःसा मनूतय्‌त गय् यानाः बांलाकेगु, झी जनतातय्‌त गय् यानाः बांलाकेगु धायेबलय् संघीयता वल का। संघीयता वःबलय् नेपाली कांग्रेसपाखें झी नेवाःमिपिन्त विशेष छुं हे मब्यू थें च्वं का। व खँय् छितः गय् थें च्वं, व खः कि मखु थें च्वं, मखुसा या खःसा गय् थें च्वं व? मखु, थ्व संघीयता वया, लोकतन्त्र वया, प्रजातन्त्र वया, नेवाःतय्त मब्यू, मगरतय्त मब्यू, गुरुङतय्त मब्यू, आदिवासी जनजीवनतय्त सुइतं हे मब्यू मखु। सुइतं हे मब्यू। झी जनजाति नेवाःतय्त जक मखु, कजाखतं सुइत ब्यू जूसा? थौं केपी शर्मा ओलीं छु नारा बिल धकाः धाल धाःसा, समृद्धि नेपाल, सुखी नेपाली, खुसी नेपाल धाल। झीपिं थन्याः समृद्धि जुल। मोहनया टाइमय् गामय् वनीपिन्त बसया टिकट भाडा बढे यानाबिल का। व ध्यबा पुलाः चाहिँ झीपिं वने फु का, उलि समृद्धि का। अले चिकं भाडा बढे यानाबिल का मोहनया न्ह्यः, पेट्रोल, डिजेल मति तइले हो। व फुक्क बेहोरा याये फु, झी समृद्धि जुल का। अन बजार भाः थकय् बिल का ओली सरकारं। मोहनया झीत उपहार ब्यू। मोहनया न्ह्यःने उपहार ब्यू। अले सुखी नेपाल, गज्याः सुखी नेपाल जुल धकाः धाल धाःसा समृद्धि नेपालं हरेक बजार भाः थकय् बिल। सुखी नेपाल, खुसी नेपाल धाःसा निर्मला पन्तया ला फुक्कसिनं स्यू, वया बौ थ्वं चाहिँ वँय् जुयाः चाहिँ काठमाडौं वासः याये दइ। थः म्ह्याय्‌यात बलात्कार जक याः मखु, हत्या यानाः नं छुं मदु। गज्याः सुखी नेपाल त। शेरबहादुरं धाल नि, कम्युनिस्टको सरकार आए, जुन पनि पाउँदैन धकाः धाः। आः सासु मर्‍यो, उहिले आँसु आयो अहिले धाःथें मयः, उहिले मर्‍यो सासु आँसु, अहिले आयो आँसु धाःथें मजुल ला। अथे हे धइथें गज्याः खुसी नेपाल त। अपराध यानाः अपराधीत बन्दीगृहलय् मखु, अपराध भवनय् मखु, बांलाक न्ह्याइपुसे च्वंक देशय् चाहिँ चाःहिला ज्यू, गज्याः खुसी संसार थ्व। सुनां सुइत छु ब्यू दु आः तक? का सा। देशया समृद्धि खँ ल्हायेबलय् दु नि। अथे जुया नेपालय् छुं नं वर्ग, छुं नं समुदाय, चाहे मजदुर वर्ग जुइमा, चाहे शिक्षक जुइमा, चाहे चाहिँ व्यापारी वर्ग जुइमा, छुं हे खुसी मदु। आः सरकारं छु यात का, आः लुँया तसकं सिके मछि मिसावट जुल। थ्व लुँया मिसावट याके मज्यल धकाः लुँ पसःतय्त ज्वन का। स्वंगू लुँ पसः ज्वंबलय् आः छिकपिन्सं खं जुइ, न्हापा चाहिँ वंघः, इन्द्रेणी, थ्व न्यू रोड फुक्क तापाः पसः का। स्टेसन पसः का। व फुक्क आः थौंकन्हय् चाहिँ हिरामोती, जवाहरलाल लुँ पसः का। नक्कली, सक्कली दक्वं। स्वम्हसित लुँ पसः ज्वंबलय् जिमिसं चाहिँ लुँया ल्वाक मछाय्क लुँ मी माल धाःसा लुँ हे मी मखु धकाः चाहिँ लुँ पसः तिनाबिल का। निन्हु पसः तिबलय् सरकारं का मफुत बाबा, छिमिसं चाय्के ब्यु धाल का। अले काठमाडौंलय् पेट्रोल मीबलय् 1000 मिलिलिटरया 1 लिटर का। थन थें ग्यालन सिस्टम मखु का। अले उकी 900 मिलिलिटर जक जुइ का। 900 मिलिलिटरया 1 लिटर चिकं का। ए, थ्व चिकनय् घोटाला जुल का। सरकारं चाहिँ व मिटर टेस्ट यायेत ज्वन का, 900 मिलि। ए, जिमिसं थथे खुया चिकं मी मफुसा, जिमित लः वये मते, जिमिसं गय् यानाः चिकं मी धकाः चिकं बन्द यानाबलय्, निन्हु बन्द याःबलय्, का बाबा, छिमिसं म्यु धकाः धाल का। अन ट्याक्सीतय् दाँती क्वकय्बिल का। ट्याक्सी ठगय् यात धकाः धाल का। ट्याक्सी ड्राइभरत ज्वंबलय् फुक्क ट्याक्सीत खुला मञ्चय् तयाबिल का। खुला मञ्चय् तयाः छुं गन्त मफं, का बाबा मफुत का। जिं धायेत्यना छु धकाः धाःसा, राज्य लोकतन्त्रय् गणतन्त्र धाःसा, संघीयता धाःसा, थज्याःगु कमजोर राज्य नेपालय् गुबलें मवःनि। अथे जूगुलिं राज्य बमलाय्क छुं हे जुइ मखु, थ्व नेवाःतय् जक मखु। अले नेवाःतय् विषयलय् जिगु छगू न्ह्याबलें चाहिँ अब्जेक्सन दु का। व छु धकाः धाःसा, झी नेवाःतय्सं छु धाइ, झी नेवाःत धाइपिं सुभाय्, घ्यः नं नये मखु, तरवार नं फये मखु धाइपिं का। भतिचा थुइत एक्सप्लेन यानादिसँ। घ्यः नं नये मखु, तरवार नं फये मखु धाःसा, झी मेगु वर्गं छिपिं नेवाःत धाइपिं संस्कृतिया धनी, छिपिं म्ये हालाः नं, छिपिं प्याखं हुलाः नं, छिपिं बाजं थानाः नं धाइ का। जिमि ज्यापुतय्त छिपिं ज्यापु धाः छु स्यू ला? ज्या याये फुपिं, ज्यापु धाः। न्हापा न्हापा छिपिं महाजनत, अब महाजन अपभ्रंश जुयाः महर्जन जू। छिमिसं चाहिँ थः संस्कृति रक्षा याये नि धकाः धाइ। व धाः छु धकाः धाःसा, झीत राजनीति वये मते धकाः धाःगु का। गुबलय् तक झीसं राज्य सत्ता, हजुर। झीसं निर्णय यायेथाय् थःगु प्रतिनिधि तये फइ मखु। उबलय् तक झीत न्ह्याबलें हेमत यानाच्वनी। अथे जुयाच्वनी। छु थ्व नेपाल भाषा टाइम्स मार्फत जिं न्ह्याथासं धाये। गुबलय् तक राज्य सत्ताय् झी प्रतिनिधि दने फइ मखु, उबलय् तक झीत न्ह्याबलें हेमत यानाच्वनी। सिलुमे अथें वःगु मखु। सिलुमे धकाः धइगु, सिलु धकाः धइगु ला कठिन थाय्, पहाड धइगु, मखु ला, ल्यासे ल्याय्म्हत जक वनेगु। अन ल्यासेम्ह मचा, ल्यासेम्ह कल्पिन कलाः छाय् लुतय् धकाः धाल धाःसा, राज्य सत्ताय् व ल्यासे लुतय् याःबलय् छाय् लुतय् धाइम्ह नं मदु। दाल धाःसा छाय् दाल धाइम्ह नं मदु। स्यात धकाः धाल धाःसा छाय् स्यात धाइम्ह नं मदु। न्ह्याःसां ज्यू धकाः धाल, झीगु प्रतिनिधि मदु, अले लुतय्। अले कछि मचा मांछगू ला स्यू। स्यू। थ्व कछि मचा धकाः धइगु रोग हो, मृत्यु सुइतां त्वःती मखु। स्तोत्र नं दु नि छगू। स्तोत्र धाइ नि, झी ब्वनीगु छगू दु नि कविता थें। कविता मखु, म्ये दु का, शीतल माझी म्ये धकाः धइगु। व शीतल माझी म्ये, चिलुमे धकाः धइगु, झीगु व्यथा व वेदनाया अभिव्यक्ति क्यनाच्वंगु का। व मचा छाय् वांछ्वल धकाः धाल धाःसा बिरामी ला मेपिं नं दु नि। सियल कालं ला सुइतां नं त्वःती, मेपिं नं सी नि। अन दरबारय् झीत पितंबलय् सरकार चुइमित पितने मज्यू नि। छाय् पितनु धकाः धाइपिं सुं मदया झीत पितनाच्वंगु। अथे जूगु निंतिं नील शमशेर धकाः धइम्ह छाय् फिल्ड मार्शल जुल धकाः धायेबलय् उइमां नं बर्माय् लडाइँ ल्वाः वंबलय् झीत न्ह्याबलें संगः बीगु चलन दु। खः। संगः ब्यूबलय् स्व बाउ, छ बर्माय् चाहिँ नेपालीपाखें ल्वाः वनेत्यंगु दु। छ ल्वायेबलय् लडाइँलय् वनेबलय् छन्त गोली लात धकाः धाल धाःसा छंगु छाति लायेमाः, लिउने म्हय् जनफातय् मलायेमाः। व धाःगु छु? छ देशया नां तयाः इज्जत कमय् यानाः बांलाक लडाइँलय् ल्वाना वा। जि व काय्‌या मां धाये मयः, बरु सीम्हय्‌सिया मां धाये यः, जि व ग्याःम्ह फताहाम्ह मां धाये मयः धकाः। अथे जूगुलिं चाहिँ फिल्ड मार्शल जुल का। झी नेवाःत या छु धाइ? सीथाय् निपलाः न्ह्यचिल्यू, ल्वाःथाय् निपलाः लिचिल्यू धाइ का। जिं थ्व फुक्क धयाच्वना छु धकाः धाल धाःसा राज्य सत्ताय् राजनीति मयाक। अले झी नेवाःतय्‌सं नं उखुन्हु पासापिंसं नं जितः चाहिँ भाषण यायेत धाल, राजनीति खँ ल्हानादी मते नि धकाः धाल का। आः व हे जुल, अमिसं क्वेसन राजनीति खँ ल्हायेगु खँ नं मन्त, अय्‌जुयाः जि छि मात्र अनिलजी के प्रवीणजी। झी नेवाःतय्‌सं गुबलय् तक राजनीति याये फइ मखु, राज्य सत्ताय् वने फइ मखु, उबलय् तक झीगु कल्याण जुइ फइ मखु नि। झीत मेपिन्सं छु धाइ, छिपिं मार्शल रेस हे मखु धकाः धाइगु का। अले झी जनजाति धकाः धाइपिं, आदिवासी धकाः धाइपिं, जंगली अवस्थाय् स्वयाः नं न्हापायापिं धाइगु का, व हेपय् यानाः धाइगु का। छाय् धकाः धाःसा झीसं थःगु कमान्ड क्यने मफुलिं, खः। थःगु पहिचान क्यने मफुलिं, थःगु संघर्ष व स्ट्रगलया चरित्र निर्माण याये मफुलिं चाहिँ झीत हेपय् याइगु का। अथे जुयाः जिं छु थ्व टिभी मार्फत स्वयाः संघर्ष यायेगु छ न्हापा नं। संघर्ष हे थ्व चर्च छु क्रिस्चियनत धाइ नि, क्रिस्चियनतय् चाहिँ छगू हे जक धर्म का, क्याथोलिक्स धकाः धाइ का। व क्याथोलिकतय्‌सं व धर्म तसकं अन्याय यात का। गुगुं ईश्वरं आदेश याः धकाः धाइ, गुबलें फादरं धाः धकाः धाइ, मखुमखु क्यनाः अन्याय यात का। जिं न्यनागु, जिं ब्वनागु। क्याथोलिकतय्‌सं अन्याय याःबलय् प्रोटेस्ट यात का, थ्व मखु नि। थ्व ईश्वर धाःगु नं मखु, थ्व प्रभु धाःगु नं मखु, झीत चाहिँ नि झंगः लायेत स्वःगु धकाः प्रोटेस्ट यात का। व प्रोटेस्ट याःबलय् प्रोटेस्टं त्याकूबलय् प्रोटेस्टेन्ट धकाः चाहिँ वल का। अथे जुयाः झीसं नं बागी जुइ फु ला कि मफु, विरोध याये फु ला कि मफु, अन्याय व अत्याचार विरुद्धय् थःत प्रस्तुत याये फु ला कि मफु। व याये फत धकाः धाल धाःसा अले चाहिँ झी नेवाःतय् वर्चस्व कायम जुइ, मखुसा चाहिँ नि झी नेवाःत गय् गय् अमिसं धाःथें अथे यानाः चाहिँ च्वनेमाली। अथे जूगु निंतिं अनिलजी, प्रवीणजी, जिगु थ्व सन्देश फुक्क छकः चाहिँ नि फुक्क नेवाःतय्‌थाय् थ्यंका बियादिसँ। राज्य सत्ताय् मवंक, राजनीति मयाकं, सत्ताय् मच्वंकं, पावर मच्वंकं निर्णय याःसा चाहिँ झीगु प्रतिनिधि मदय्‌कं चाहिँ नि झीगु कल्याण चाहिँ जुइ मखु। थौंकन्हय् मेगु थ्व झी प्रगति, ज्या यायेगु, व्यापार व्यवसाय यायेगु खँय् नेपाली कांग्रेस र विराटनगरया जुट मिल ला छगू इतिहास हे दु। इतिहास। व इतिहास स्वयेबलय् ला नेपाली कांग्रेस थ्यंगु छगू इकोनोमिक अर कमर्सियल भ्यू दउपट्टि छगू राजनैतिक संस्था खः धायेमास्ति वः ला। तर यक्व यक्व झी उद्योगत लगभग 30 सिँया यक्व, 30गू सिँया यक्व उद्योगत बन्द जुयाच्वंगु दु। थुके गय् नेपाली कांग्रेसं गय् याना स्वयेमाः थें च्वं थुकित? मतिइ मब्यूनि धाल ला हो। हजुर। गति लाइ मखु। यो प्राइभेटाइजेसनयात जग्गा मिल, छु मतिइ मब्यूनि धाल ला गति लाइ मखु। प्राइभेटाइजेसन खँ मखु। 4 सालय् हजुर। विराटनगर जुट मिलं क्रान्तिया बिगुल फुके याःगु का। अले थौं तक वंगु चुनाव तक नेपालय् चाहे पञ्चायतकाल जुइमा, चाहे ज्ञानेन्द्रया चाहिँ तानाशाही व्यवस्था जुइमा, गुगुं नं परिस्थिति नं हजुर। नेपालया राजनीति सेरोफेरो कांग्रेसया दुने च्वंच्वंगु का। खः। बीपीया नामय् चाहिँ नेपालया राजनीति सेरोफेरो जुयाच्वंगु खः। होला, तर विडम्बना छु जुल का धाल धाःसा जिं उखुन्हु छितः नं नेचुरल हिस्ट्री क्यनेगुबलय् जिं हिस्ट्री ब्वना तयु, जवाहरलाल नेहरू नेचुरल हिस्ट्री उबलय् लाखे ततःधंगु डाइनोसर, डाइनोसर दु हं। मखु, जिं छितः वया अन अनुसार पहिले व स्वयेगु नि धकाः। छाय् धाःसा ततःधंपिं डाइनोसर मेमेगु तुकातःपिं जनावरत दु हं। अपिं गय् जुयाः नाश जुल धकाः धायेबलय् थःथःय् ल्वानाः नाश जुल। कांग्रेस नं थ्व 72 सालया, 69 सालया चुनाव न्ह्यः तक डाइनोसर थें जायन्ट हे खः का। हरेक राजनीतिक सेरोफेरोय् कांग्रेस हे खः का। अन गन थाय् लक स्यन धकाः धाल धाःसा कांग्रेसत थःथःय् ल्वात का, मिलय् मजुल का। अथे जूगु निंतिं आः व पोजिसनय् चाहिँ ल्वानाच्वंगु। अथे जुयाः जिं सन्देश थुकी छु बीत्यना धकाः धाःसा जिं छगू आर्टिकल ब्वनागु दु का। मिनू मसनिया हु आर the fittest धकाः धाः। उकी छु धाइ धकाः धाःसा, path of cooperation is the path of survival, conflict is the road to death धकाः धाइ का। अथे जुयाः मेलमिलाप जक जुयां मगाः, एकता जक जुयां मगाः, छम्हस्यां मेम्हय्सित ग्वाहालि यायेमाः। गथे काठमाडौंलय् जितः मेयर छाय् मब्यू धाःबलय् व प्रकाश माने सभासदतय् धक्का परे जुइ का। थज्याःगु कांग्रेसं कांग्रेसया कल्याण याइ ला? जितः मेयर ब्यू खःसा, जि त्याःगु खःसा प्रकाश माने इज्जत च्वनी नि, मखु ला? खः। आः थुकथं छिकपिन्सं थन हे धाल खः। प्रकाश मानं यानाः चाहिँ काठमाडौंया मेयर गुमाय् याये माल धकाः जिं धइ मखु नि। अथे हे धइथें रामचन्द्र देशया नेता खः नि। रामचन्द्रं थःगु क्षेत्र छगू व्यवस्थित याये मफुम्हस्यां थ्व देशया फुक्क पार्टीया चाहिँ व्यवस्था याइ ला? का खः कि मखु? आः केन्द्र समिति थौं मिटिङ च्वं मच्वं मस्यू जिं। म्हिगः आइतबार केन्द्र समितिया बैठक जुइ धुंकाः स्वकः तक केन्द्र समितिया चाहिँ बैठक पोस्टपोन जुइ धुंकल। छाय् धकाः धाःसा मेलमिलाप मदया। अथे जुयाः केन्द्र समितिया बैठक च्वने मफुम्ह कांग्रेसं महासमिति सःती? फइ मखु। 14औं महाधिवेशन याइ, थ्व छाय् धकाः जिं धाःसा कांग्रेसतय्त जिं धयाच्वनागु, छम्ह जि अथे नं कार्यकर्ता नाप छिपिं मिले जू नि, झीके निगू चिज दु हं, सिल ला। छता लुसि व ला दु हं, लुस्या स्याः लाइ स्याइ हं, लाइ स्याः लुस्या स्याइ हं। अले छगू वा दु हं। खः। वाया नाप, हजुर, म्ये दु हं। म्ये, हजुर। वा बल्लातले वा म्येत न्ह्यः जक न्ह्ययाः दुःख बी हं। जब म्ये बल्लात वा कमजोर जुल, अले वं म्येत चाहिँ नि सजक सुंकाः व अथे धइथें कांग्रेसं नं वं वइत स्यंके सल, वं वइत स्यंके सल, आखिरय् होल स्यनीबलय् ला कांग्रेस स्यनीगु खः नि। कांग्रेस बल्लाःछ धकाः नेतात बल्लाइ। 34 सालय् बीपी कोइराला राष्ट्रिय मेलमिलाप नीति ज्वना वये धुंकाः अले बीपी स्वास्थ्य सम्बन्धी खँ उठे जुल, दरबारय् जुजुं सःतल। 7 बजे यंकूम्ह 9 बजे लिहां वल। 9 बजे लिहां वःबलय् गणेशमानया वया साथीके छु धाल, कोइरालाजी, राजाले तपाईँलाई चाहिँ तिमी भन्यो कि तँ भन्यो धकाः धाल। अले गणेशमानले आः बीपी अन छु खँ जुल जि, गय् जुल जि, टेन्सन टेन्सन छु जुल जि। दिक्क चाहे तेरे गणेशमानजी तपाईँ पनि। हाम्रो मिसन भनेको सबै नेपालीलाई तपाईँ भनाउने हो। मलाई राजाले तिमी भने पनि के, तँ भने पनि के, हामी सबै नेपालीलाई चाहिँ तपाईँ भनाउनु पर्ने हामी सफल भयो धकाः धाःथें सुं नं कांग्रेसया नेतात बल्लानाः कांग्रेस बल्लाइ मखु। कांग्रेस बल्लात धकाः धाल धाःसा कांग्रेसया चाहिँ नि नेता बल्लाइ का। गुबलय् गिरिजाप्रसाद कोइराला नेपालया राजनीति दक्व मध्ये च्वय् थ्यन, उबलय् कांग्रेस बुझ। खः, खः। गुबलय् जुजु ज्ञानेन्द्र दक्वय् मध्ये शक्तिशाली जुल। व शक्तिशाली जूगु परिणाम छु जुल का धाःसा देशं चाहिँ राजतन्त्र गुमाय्। गुमाय्। अथे जूगु निंतिं अमेरिकाय् जनताय् छु गौरव जुल का धाःसा, गनं नं संसारय् कुइरेत वनासा, तुइपिं वना धाःसा, बेलायत वल धकाः धाइ मखु, अस्ट्रेलिया वल धकाः धाइ मखु, अमेरिका वल धकाः धाइ। छाय् धकाः धाःसा संसारय् अमेरिकाया इज्जत धकाः धइगु सम्मानपूर्वक अमेरिकनतय्सं तये धुंकल। अथे जुनि झीसं नं नेपाली कांग्रेसं फुक्क थ्व जिं नेगेटिभ सोचे मखु थ्व, हजुर। थ्व नकारात्मक जक, नकारात्मक हो। जिं नेतातय्त रिक्वेस्ट यानाच्वना, छिपिं फुक्क मिले जुयाः नेपाली कांग्रेसया कल्याण जुल धकाः धाल धाःसा राष्ट्रया कल्याण जुइ। मखु धकाः धाल धाःसा झीथाय् नेपाःया गन याः धकाः धाःसा गनं बिके मजुल ला ला हो। झीथाय् नेपालय् छु हे बा। जिपिं पञ्चायतय् च्वनाबलय्, हजुर, जिगु पञ्चायतय् च्वनाबलय् सार्क सम्मेलन जू बा। उ टाइमय् हुन्डाई मोटर धकाः धइगु कोरियां युरोपय् चाहिँ सप्लाई यायेत दय्कू बा। हजुर, कोरियन मोटर। कोरियन हुन्डाई मोटर। हजुर। अले हुन्डाई कोरियन मोटर युरोप स्ट्यान्डर्ड मजुल का, लित बियाहल का। अले व नेपालय् चाहिँ छ्वयाहल का। का छिमित सहयोग रूपय् धकाः। थुकथं मारुति अल्टो दु नि, हजुर। काठमाडौं चले च्वं। व नं बंगलादेशय् छ्वः। बंगलादेशं नं रिजेक्ट यानाः काठमाडौंलय् छ्वः, नेपालय् छ्वः। अथे हे नं झीथाय् राजनीतिक व्यवस्था नं गया व्यवस्था संसारय् गनं चले मजुइगु जाय् छ, का छिमिसं चले धकाः निम्ह पाइलट दु हं। छम्ह पाइलट धाल, छम्ह को-पाइलट धकाः धाल, निम्ह पाइलटं तग्वः जेट चाःहिउ या धकाः धाल। व जेट गन चाःहिउ चले जुइ खः, सुनां सी फु मखु नि का। अथे जूगु निंतिं थ्व एमाले धकाः धइगु ला नेकपा, के हो? नेकपा धाल, एमाले थ्व अपिं मिले जू। एमाले, व ला, हजुर। छम्ह म्ह्याय् निम्ह जुल दं थें। गन चलन दइ ला? म्ह्याय् छम्ह जिल दं निम्ह दइ। पार्टी चाहिँ छगू, अध्यक्ष चाहिँ निम्ह। छम्ह म्ह्याय् निम्ह जुल दं जुल मखु ला? अले मचाः मजुइगु थथे धाल ला हो। हजुर। द्रौपदीं नं न्याम्ह भाःत दु धकाः धाइगु। व राजनीतिक खँ त थन हे तया छि, भतिचा छगू पर्सनल खँ छगू न्यने नि जिं छित। दक्वं यक्व नेतातय्सं दु नि, साइकलय् मगाःपिन्सं छेँ, यक्व छेँ न्यायेगु काठमाडौं येँ, अन गाडी न्यायेगु एकदम प्रगति याये धुंकल। अले छिं चाहिँ ट्रस्टय् यंकाः दक्वं ध्यबा वांछ्वये। थ्व गय् पति खः थ्व छकः भतिचा। मखु थ्व मू मखंपिं, हजुर। मनूतय्सं जागिर दखुन्दा तसकं मातय् जुल। हजुर। झीथाय् नं अथे का जि जेलय् च्वनाबलय् थौंकन्हय् मन्त्री जूपिं, प्रधानमन्त्री जूपिं, एमपी जूपिं जि नाप हे जेलय् च्वनापिं। जि उबलय् छु खना धकाः धाःसा चप्पल न्ह्याइबलय् छखे ह्याउँगु तुना जूसा छखे वंगु तुना जुयाः चप्पल न्ह्याइमाःपिं का। अय्‌जुयाः थ्व देशय् बर्बाद जू वः। जिं बीपी कोइरालाया टाइमय्, गणेशमानया टाइमय्, कृष्णया टाइमय्, गिरिजाप्रसाद कोइरालाया टाइमय् जिमित छु शिक्षा ब्यू धाःसा रेजिस्ट रिभोल्युसन धकाः ब्वंक्यू का। चे गुभेराया चाहिँ गुरिल्ला वार ब्वंक्यू का। अले थ्व स्कान्डिनेभियन कन्ट्री धकाः नर्वेम्ह राजा आइम किङ गुस्ताव धकाः चाहिँ साइकल गयाः चाहिँ ल्हाये मिले धकाः समर्पणया चाहिँ राजनीति का उबलय्। आः थौंकन्हय् वया समर्पणया राजनीति याःपिं मनूतय्सं तसकं दुःख नकसान दयाच्वना। थौंकन्हय् छु धाइ धकाः धाःसा छु व जोगी जुइत चाहिँ नि जिमिसं राजनीति याना धकाः धायेगु ला? जोगी जुइत हे खः। महात्मा गान्धी छाय् जोगी जुल धकाः धायेबलय् महात्मा गान्धीत ला क्विन एलिजाबेथं नापलाये मखु धकाः धाः। ध्वज चिनावन, लं मदु, उइ कमिटमेन्ट छु गामय् वंबलय्। जिमि ला छगू ध्वज नं ची मखं, छपाः लं नं फी मखं धाःबलय् वं छु धाल? गुबलय् तक सारा इन्डियनतय्सं पुरा धोती न्ह्याये खनी मखु, जिं धोती पुरा ची मखु धकाः हाफ धोती च्यू। गुबलय् तक सारा इन्डियनतय्सं जिं लं फी खनी मखु, उबलय् लं फी मखु धकाः लं नांगां जू। अज्याःम्ह महात्मा गान्धी बेलायतय् वन, बेलायत महाजन नापलायेत नांगां वंबलय्, नांगां वंबलय् जिं नापलाये मखु धाल। अय्सा जिं नं नापलाये मखु धकाः लिहां वन महात्मा गान्धी। लिहां अय्सा का छता जक चिज दा। छं महारानी नापलाये हो। महारानी नापलाये, छगू सेन्टेन्सं छं जवाफ ब्यु। छं क्वेश्चन ति। छं छु खँ तयेमाः ति धकाः धाःबलय् ज्वनिंकाः बेलायत महारानी नापलाये, छगू सेन्टेन्सं धाल। वं छु धाल? 9 नोभेम्बरया खँ थ्व। अब वइन। फुति सिधय् धुंकल 9 नोभेम्बर। वं छु धाल, क्विट इन्डिया, हिन्दुस्तान तोड दूंगा धाल। अज्याःगु त्याग व समर्पण मदय्कं देश बने जुइ मखु धया। खः। थ्व नेतातय्क छु त्याग व समर्पण दु? तःधंगु चिज कायेत तःधंगु चिज हे गुमाः यायेमाः। अथे जुयाः जिं थन अमेरिका वयाः जिं थुगुसी चाहिँ स्वंगू सन्देश ज्वनाच्वनागु छु धाःसा, फ्रिडम is not free. हजुर। पहिलो, दोस्रो, नेतातय् चाहिँ सम्पत्ति चाहिँ राष्ट्रियकरण यायेमाः। राष्ट्रप्रति अपिं धात्थें चाहिँ नेता, राष्ट्रया नेता जुइ खः धकाः धाःसा थः सम्पत्ति फुक्क राष्ट्रप्रति समर्पण यायेमाः। अले थः सम्पत्ति धकाः धयो, काय् म्ह्याय्‌यात बी मखु, जनतायात बी, राष्ट्रयात बी। नेताया काय् नेता याये मखु। छाय् नेताया काय् नेता याये मखु धाःसा झीसं जुजुया काय् जुजु जुइ मज्यू नि। थ्व वंशानुगत आः थ्व आधुनिकता मखुत। अय्‌जुयाः गणतन्त्र माः धकाः झीसं जुजुया काय् जुजु मज्यू धकाः धायेगु। अले नेताया काय्‌यात नेता यायेगु। अय्‌जुयाः जिं छिकपिनि थ्व नेपालभाषा टाइम्सपाखें जनतायात नं अपिल यानाच्वना। थ्व स्वम्हप्यम्ह नेताया काय्‌या लागि सारा जनतातय्‌सं, कार्यकर्तातय्‌सं दुःख ब्यु। अथे जूगु निंतिं जिमिसं ला थुगुसी महाधिवेशन जुइमाः, महासमिति जुइमाः, न्ह्यागु बैठकय् नं फःसा जितः ग्वाहालि या। थ्व अपुतालय् नइपिन्त निरुत्साहित या। मखुसा सुनां नेतृत्व या, अपुतालय् नइपिन्त, अवैध याइपिन्त, थ्व घुसखोरतय्‌त, ध्यबागुलितय्‌त निरुत्साहित यायेगु लागि सुनां नेतृत्व याइ, उइत जिं ग्वाहालि या, मखुसा जितः ग्वाहालि या। व हे आः छिं न्हाचः धाःथें जनताया मस्त धइगु खँ। जिं आफ्नो फेसबुकय् छगू व सोसियल मिडिया छगू ब्वनागु। छु ब्वनागु धाःसा छम्हस्यां यक्व तयातःगु। एसएलसी पास यायेबलय् चाहिँ पास जुइ धुंकाः देश दय्‌के माली थें च्वं हं। अले जब आइकम पास जुइ, +2 पास जुइ, अले पासपोर्ट दय्‌के माः थें च्वं धाइ। आः रेमिङ्टनसं गुलि धाने, र व छकः मखु, झीसं भेनेजुएला ला खनाच्वंगु दु। थःगु देशय् उत्पादन मरु, दक्व मनू भेनेजुएलाया खँ ल्हाये मखु। हजुर। अनिलजी, प्रवीणजी, जिगु देशया खँ ल्हाये। हजुर। छिकपिन्सं स्वयादिसँ, गनं नं विदेश वनेबलय् नेपालीतय्‌गु चाहिँ छगू अलग्गै सेक्सन दु का। गुम्ह ज्या याः वनी। झीगु दक्व मध्ये प्रजातन्त्र वये धुंकाः, हजुर। दक्व मध्ये तःधंगु व्यापार छु धकाः धायेबलय् मनूया व्यापार। झी काय् म्ह्याय् मि, मनूया व्यापार मखु। काय् म्ह्याय् मीगु। गन याः झी संसारय् इज्जत च्वंगु ला? संसारय् बापना भचा थें याःम्ह, हिस्ला इमि थें याःम्हय्‌सित हङकङ एयरपोर्टय् 1 घण्टा इन्भेस्टिगेसन यायेत चाहिँ कुनाबिल का। व बापनाम्ह कुँ खः ला? झीत कुँ खः नि। उखुन्हु जि थन नेपाःया इज्जत खः ला? उखुन्हु जि थन वइबलय् जिपिं निम्हय्‌सित चेक यात। मेपिन्सं चेक मयाः, यक्व चेक धकाः। छिपिं गनं वइ, नेपालं वइ, थथे थथे थन थथे प्रोग्राम वइ, नेपाल धाःसा के। जिपिं म्हमि फुक्क ब्याग फुक्क चेक याः। गन याः झी इज्जत अझ ला ह्याउँगु पासपोर्ट केन्द्र ला हो, का गन फ्वगित वल धकाः धायेगु अन्तर्राष्ट्रिय गते। व थ्व फुक्क छु धकाः धाल धाःसा झीसं व्यवस्थित याये मफुनि। न्हिच्छिया 1500 काय् म्ह्याय् पिहां वनी का। अले 1500 काय् म्ह्याय् पिहां वयाः 1 अरब 10 करोड ति चाहिँ न्हिच्छिया चाहिँ रेमिटेन्स पिहां वइ का। गुगु झीगु बजेटया 65% वं धाःबा यानाच्वंगु दु धकाः धाइ का। अले न्हिच्छिया चाहिँ नि प्यंगू न्यागू चाहिँ कफन वइ का। आः वइ नं खः, 50 लाखपिं गरकन्तलय् च्वंच्वंगु दु। 50 लाख मनूलय् न्हिं छम्ह निम्ह मसी ला? दक्व मध्ये झी श्रम, दंगु श्रम गन इने धकाः धायेबलय् दिल्ली, कलकत्ता, बम्बईलय् का। अले अन वंपिं मनूतय्‌सं खालि ध्यबा जक ज्वना वइ मखु, रोग नं ज्वना वइ का। दक्व मध्ये झीगु ट्रेजेडी। अले झीसं थः काय् म्ह्याय् थें मीगु व्यापार छुं दु ला? न्हापा न्हापा चाहिँ स्लेभ धकाः धइगु दु नि। अमेरिका, युरोपय् चाहिँ नि हाकुपिं मनूत लनाया नोकरी याये छेँ उखुन्हु न्हाल नि। अन याइबलय् चाहिँ नि अकालं दुःख वेदनां गुलि हाकुपिं मनू सी धकाः धइगु नि। मखु ला? अथे याःगु थें थः देश ला थः देश मजू, परदेश ला परदेश जुइ ला? रामचन्द्र भगवानयात धाः लक्ष्मणं, थ्व लंका त्याये धुंकाः, स्व दाजु, थज्याःगु सुं नं लुँ हे लुँ थें दयेतौ, स्वर्ग थें बांलाः थ्व लंका देशय् छ च्वं। व बांमलाः थाय् चाहिँ नि अयोध्या भरत राजायाके ब्यु धकाः धाःबलय् रामं छु धाल? अपि स्वर्णमय लंका रोचिते न मे हे लक्ष्मण, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी। स्व लक्ष्मण, लुँइ लुँइ बने जूगुलिं चाहिँ छाय् लंक मजुइमा, स्वर्ग स्वयाः बांलाः वये चाहिँ छाय् लंक मजुइमा, थः बूगु थः जन्म जूगु धकाः धयागु देश स्वर्ग स्वयाः नं बांलाः। आः नं जितः धयाच्वंगु दु। जिपिं अथें चाहिँ अमेरिकाय् वइ मखु। छिपिं थें न्याःपिनिगु नेतातय्गु चाहिँ गलत नीतिं यानाः चाहिँ जिपिं अमेरिकाय् वयाच्वनेमाल। का छिपिं मर्द खःसा, छिपिं राजनीतिक कर्मीत खःसा, जिपिं नेवाः, नेवाःत चाहिँ मखु, सारा नेपाली, नेपालय् वयाः चाहिँ ज्या याये वातावरण दय्काब्यु, जिपिं नेपाल वयेत तयार। जिं न्यना, थ्व चाहिँ नि छिकपिं फुक्कसिगु चाहिँ नि मनया वेदना जितः धाःगु खः। जिं व सन्देश याना। अथे जुयाः थ्व मेपिन्त दोष बी स्वयाः नं जिमिसं व्यवस्थित याये मफुगु चाहिँ परिणाम चाहिँ नि झीपिं चाहिँ थन च्वनेमाः। थःगु देश धकाः थःगु हे देश। थ्व बिराना मुलुक, हजुर। देखना माल चाखना नहीं, बिराना मुलुक अपना नहीं। छिकपिन्सं न्ह्याक्व थन दय्कादिसँ, हजुर। अमेरिकाय् बने जुइ। छिकपिन्सं नेपाल दय्कादिसँ, नेपाल बने जुइ। थ्व आः झी नेपाल भाय्‌यागु पति खँ जुइबलय्, झी पद्मरत्न दाइ ला मन्त, उकिया लागि मखु ला, झी सब्स्टिच्युट सु जुइ थें च्वं? गेना व नेतृत्व गेना। व पद्मरत्न धइम्ह चाहिँ नि, पद्मरत्न चाहिँ नि, पद्मरत्न जक मखु, जितः थूगु, हजुर। जिं स्यूगु। हजुर। पद्मरत्न धकाः धइम्ह छम्ह आन्दोलन खः, अझ जिगु व्यक्तिगत रूपं धाये खः धकाः धाःसा, जिं नं गुबलें नं दिक्क चाइ राजनीति विषयं स्वयेगु, अले जिपिं चाहिँ नि निलम्बन जूबलय् पद्मरत्नया नायकत्वय् छगू अभिनन्दन समिति बने जूगु दु। 45 सालया खँ ला। 45 सालया। व अभिनन्दन समितिं जिमित अभिनन्दन याःबलय् हरिबोल भट्टराई, तीर्थराम डंगोल, तपाईंहरू क्रान्तिको दूत बन्न सकोस्, तपाईं परिवर्तनको संवाहक बन्न सकोस् धकाः। अथे जुयाः निंतिं योगवीर सिंहत लुमंका च्वना। योगवीर सिंहं छु धाइ धकाः धाःसा, भाषा थःगु उच्च जूसा सुख, भाषा थःगु उच्च जूसा दुःख गुबलें वइ मखु, भाषा थःगु मन्त धाःसा सुख गुबलें जुइ फइ मखु। थ्व भाषा साहित्य धकाः धइगु गज्याःगु धकाः धाःसा अबलय् अबलय् ब्रिटिशतय्गु राज्य चाहिँ नि गुबलें सूर्य मब्यू, नेभर सनसेट स्टेट धकाः धइगु। आः थौंकन्हय् छकू तापुइ चाहिँ च्वंच्वंगु दु। तर अय् जूसां नं अमित छु गौरव दु धकाः धाःसा जिपिं संसारय् निता चिजं राज याये। व छु छु धकाः धायेबलय् छगू भाषां राज याये। संसारय् गनं नं अंग्रेजी भाषा मसल धकाः धाल धाःसा व हिमायती जुइ थें जुइगु का। बेलायतीया भाषा संसारय् चले जूगु। अथे जुयाः भाषां राज याये। अले झीसं गु सुट व टाइ पुन्यु खः, बेलायतीया भाषा, ड्रेसं, भाषा व भेषं राज याये। भाषा धकाः धइगु गज्याःगु महत्व धकाः धाःसा 1951य् शेख मुजिबुर रहमान धकाः छिकपिन्सं नां न्यं, बंगलादेशय् चाहिँ फादर अफ नेसन धकाः धाइ ला। व अथे ढाका युनिभर्सिटी ब्वनाच्वनाबलय् छगू प्रोग्राम जू, अले मञ्चय् मेपिं, फ्लोरय् व विद्यार्थी रूपय् चाहिँ शेख मुजिबुर रहमानं अन बंगाली भाषा व बंगाली कल्चर, बंगाली सभ्यतायात अपमान व अवहेलना यानाः भाषण याःबलय् थथे खबर नि, खबरदार, छिमिसं जिमिगु भाषायात, जिमिगु सभ्यतायात, जिमिगु साहित्ययात छिमिसं अपमान यानाः चाहिँ नि खँ ल्हाये दइ मखु। अले उबलय् चाहिँ नि बंगलादेशया चाहिँ कल्पना यानाः अले अन भाषी आन्दोलन जूबलय् मनूत स्यानाबिल पाकिस्तानय्, उबलय् त पाकिस्तानय् तिनि। अय्‌जुया 21 फेब्रुअरी खुन्हु अन्तर्राष्ट्रिय मातृभाषा दिवस धकाः मानय् याइगु बंगलादेशं पिहां वःगु। छाय् धकाः धाःसा मातृभाषा आन्दोलनय् उखुन्हु पाकिस्तानतय्‌सं बंगालीतय्‌त भाषा आन्दोलनतय्‌त स्यानाब्यूगुलिं। खः, खः। अय्‌जूगुलिं पद्मरत्न गु छिं खँ धयादिल नि। हजुर। पद्मरत्न गुगु मुद्दा उठे याःगु खः, नेवाः भाय्‌या लागि, नेवाः जातिया लागि, नेवाः साहित्यया लागि, नेवाः राज्यया लागि, व क्वचाःगु मदुनि, झी मनू बुइबलय् छु छु नं च्वनागु थाय् मुट्ठी यानाः चाहिँ चिच्चय् यानाः हाली। अले सीत्यय्‌काः, का स्व जिं छुं हे ज्वना मयंक धकाः थथे निभालातं चाहिँ उलाः क्यना वनी का। अथे हे थें पद्मरत्नं नं झीत छता छु जिम्मेवारी तयाच्वंगु धाःसा, छिमिसं नेवाः आन्दोलन पूर्ण मजूनि, व नेवाः आन्दोलन चले या। भाषा व जातिया विषयलय् चाहिँ नि झीगु संघर्ष बाकी चाहिँ नि जिं मफुत, छिमिगु लागि त्वःतका धकाः त्वःता बियाथकूगु दु। व फुक्क भाषिक आन्दोलन, जातीय अधिकार, उकित माकतय् फत धकाः धाःसा जक पद्मरत्न नायःयात सच्चा श्रद्धाञ्जलि जुइ, मखु धकाः धाःसा थ्व ढोंगी का। Hypocrisy leads to a man in tragedy धकाः धाइ नि। हजुर। अय्सा भाषा आन्दोलन गन थ्यनी ले? झी नेवाः भाय् स्यनावनी ला? झी गय् थन, झी नेवाः धाःगु जात जातीय छु, थन च्वंपिं अमेरिकाय् च्वंपिं रेड इन्डियन र अस्ट्रेलियाय् च्वंपिं एबोरिजिनल, भाषा जातीय जक मखु, नेवाः धकाः धइपिं। हजुर। नेवाः जाति नं मखु, वर्ग नं मखु। नेवाः धकाः धइपिं राष्ट्र खः। गाहनरया परिभाषा अनुसार राष्ट्र बने जुइत छु छु चिजत माःगु झी नेवाःतय्के दु। अले साहित्य स्वल धकाः धाःसा सोफोक्लिसया साहित्य धाइ नि, किङ इडिपस। हजुर। व किङ इडिपसया प्राचीन कालया साहित्य, किङ इडिपसया साहित्य नाप तुलनात्मक अध्ययन याइगु साहित्य झीके चाहिँ नि विरूपाक्षया साहित्य दु। पाय्‌धंम्ह राष्ट्रकवि लक्ष्मीप्रसाद देवकोटा मखु ला? लक्ष्मीप्रसाद देवकोटां छु धाल? फुक्क जिगु साहित्य च्याकाब्यु, तर छगू ब्यंकाति, व छु धाःबलय् मुनामदन। मुनामदन साहित्य लक्ष्मीप्रसाद देवकोटाया मौलिक साहित्य मखु। नेवाः जक व्यापार याः वनी। व ल्हासा वनीबलय् जि वया ला लक्ष्मणी व मति मति भीम धकाः दु। हजुर। झीगु पीडाया गु बाखं म्ये खः, व बाखं म्ये चाहिँ एक्सपान्सन व्याख्या व विस्तृत यानातःगु जक खः, व लक्ष्मीप्रसाद देवकोटाया चाहिँ मौलिक। झीसं आन्दोलन याना फय्केमाः, सत्य व तथ्य झीके दु। सत्य व तथ्य नाप झीपिं वन धकाः धाःसा झीपिं गुबलें पराजय जुइ मखु। अथे जूगु निंतिं न्हूदँय् झीके व शक्ति दयेमा, सत्य व तथ्यया लागि ल्वायेगु शक्ति झीगु लागि झीके दयेमा। हजुर। अले न्हूदँ 1139गू दँया लसताय् जिं ततःधंगु चिजत धाये मखु। साधारण रूपय् धाये, व छु धकाः धाःसा विश्वय् मनूत नये मखना, पुने मखना मसीमा, वासः याये मखन धकाः चाहिँ बिना वासः याये मखंक मसीमा, वासः याये दयेमा, छजु छपाँय् बन्दोबस्त जुइमा, थ्व 1139गू दँया उपलक्ष्यय् थ्व हे शुभकामना भिन्तुना देछानाच्वना। थ्व नं छिं आः थ्व खँ हे धयादिल। न्हूदँया पति खँ, नेवाःया पति खँ, नेवाःया खँ यायेबलय् फास्ट ट्र्याक न्ह्यःने दु, झी न्ह्यःने बाहिर रिङ रोड न्ह्यःने दु। आः थ्व मेगु मेगु रंगशाला दु हं ख्वपय्। थ्वकें ला नेवाःमित ला विस्थापित जुयाच्वंगु दु नि। थुइत छिं गय् यानाः स्वयादी? मखु, व झीसं यानाः, नम्सं यानाः जू मखु। झीसं राज्य सत्ता वनाः निर्णय याःथाय् चाहिँ झीपिं वनाल कि मवना? झीगु विषयलय् झीगु फलदायी, झीगु कल्याणया निर्णय यायेत झीपिं अन थासय् दये मदु। हजुर। का सु दु? नि केपी ओलीया छगू सरकारयात जिमिसं राष्ट्रिय सरकार धाये मखु। छाय् धकाः धइबलय् चाहिँ नि जिमि जाति, जिमि वर्ग धकाः धइगु पूर्व मेचीनिसें पश्चिम महाकाली तक दु। छगू सरकारय् जिमि प्रतिनिधि मदु धकाः धया। अय् जुयाः छगू राष्ट्रिय सरकार मखु धया, छम्ह नेवाःत मन्त्री याये माल धकाः धया, दुःख छु धकाः धाःसा छम्ह नेवाः नं बर्मीत काठमाडौंलय् दूत यायेगु लागि चाहिँ त्वःताबिल। वय् मानन्धर। रामवीर मानन्धर। रामवीर मानन्धर। अथे अथे। हजुर। छिं उखुन्हु म्हिगः ति दः तसकं दुःख ताः। झी अमेरिकाय् झीगु छेँ धकाः धइगु झीगु एम्बेसी मखु ला? खः। राजदूत मखु ला? व राजदूत छाय् तयातःगु धकाः धाल धाःसा झीत छुं परे जुल, अर्का पर्का जुल, दुःख जुल, छुं जुल धकाः धाःसा झीगु प्रतिनिधि झीगु छेँय् नि, व मखु ला? खः। नेपाली एम्बेसी मखु। विदेश अमेरिकाय् च्वंच्वंपिनिगु नेपालीतय्गु छेँ। अन जिथें जि नं उइत एम्बेसीया लागि जि जेलय् नं वनागु दु, अनेक दुःख कष्ट नं सयागु दु। केपी ओलीत सरकार यायेबलय् मेगु छुं हे मखुसां जिं याये मखुसां चःति छपला हाय्कागु दु नि। छिं खन अन वनाबलय् जिथें याःम्ह मनू नं अन डिसीमित नापलाये सिबलय् नापलाये मखु, थ्व थें याःगु तःधंगु दुःख मेगु छु दु का धयादिसँ। खः, खः। जि ला अन एम्बेसी वनाः छु धकाः धाल धाःसा नेपालय् छम्ह आन्दोलनकारी नं खः, छम्ह पुलांम्ह मन्त्री नं खः, थ्व देशया लागि चाहिँ छुं ज्या यानाम्ह नं खः। जि अन वनाः चाहिँ नि जिगु नं इज्जत दइ, अले व एम्बेसी नं तीर्थं वल धकाः चाहिँ रेकर्ड दइ, इज्जत दइ धकाः जि वनागु खः नि। तर दुर्भाग्य दुःख छु खः धाःसा डिसीम्ह जिं नापलाये मफु। हजुर। अले छिकपिन्सं थें याःपिन्सं छु धाइ? थ्व एम्बेसी ह्याले मजू धाइ। का रियली, जिं अमेरिकाय् च्वंपिं जनतातय्के न्यनाबलय् एम्बेसी प्रति सुं हे चाहिँ सुखी मजू, खुसी मजू। हजुर। छाय् आः चाहिँ जि थःम्हस्यां भोगे याना, छम्ह नेपालीया बोनाफाइड सिटिजनया कारणं यानाः जिं थ्व खँ धयाच्वना। हजुर। का जि चाहिँ यां मनू नं डीसीएम नापलाये मफुसा मेम्ह सुनां नापलाये? जिं घमण्ड यानाः धयागु मखु। जि नं छम्ह आन्दोलनकारी खः, बोनाफाइड सिटिजन खः। हजुर। आः झी थ्व हे खँय् स्वयेबलय् नेवाः, नेपाल भाय् र आः योपट्टि झीसं यक्व खँ ल्हानाच्वनीबलय् संवत्‌योपट्टि खँ नं वइ। थ्व नेपाल संवत् त गय् यानाः स्वयाच्वंगु दु? आः बिल ब्यू अन, झी मेयरं नं, येँय् च्वंम्ह मेयरं नं वक्तव्य बिल, झी प्रधानमन्त्रीं नं वक्तव्य बिल। तर आः स्वयेबलय् व एकछिन मिडिया न्ह्यःने जक खँ ल्हाये, दुने दुने चाहिँ थ्व फुक्क खँ जुयाच्वंगु दु। थ्व फुक्क हे। हजुर। ह्यान्स एन्डरसनया चाहिँ छगू कथा दु, छिकपिन्सं ब्वः दइ, इम्परर्स न्यू क्लथ। ओह, ओके। हजुर, हजुर। किङ ह्याज नो क्लथ धकाः धाइ नि। हजुर। हि is naked धकाः। अथे हे थें थ्व फुक्क हिपोक्रेसी। नेपाल संवत्‌या महत्व गुलि दु धकाः धाःसा संसारय् दक्व मध्ये पुलां संवत् चाहिँ सृष्टि संवत् धाइ का। 1 अरब 95 करोड 58 लाख 85,119 वर्ष दु आः तक या। व सृष्टि संवत्‌या दुने नेपाल संवत्, विक्रम संवत्, शाक्य संवत्, हजुर। फुक्कं दु। तर नेपाल संवत् आः तक छाय् दु धाःसा शंखधर साख्वालं, शंखधर साख्वाः संवत् तः खःसा उबलय् लोप जुयावनी का। वं अज्याःम्ह दूरदृष्टि जुल। नेपाल संवत् तःबलय् संसारय् गनं नं मरु संवत् जू नं, थः देशय् नाम संवत् जू। अले व संवत् सुनां तल धकाः धाःबलय् शंखधर साख्वालं तः जुल। अले व संवत्‌या महत्व अथे जू थें झी नेपाल संवत् जक मखु, नेपाल संवत्‌या नाप नापं झी संस्कृति नं स्वानाच्वनागु दु। व संस्कृति छु धकाः धायेबलय् नेपाल संवत् छन्हु न्ह्यः लक्ष्मी पुजा याइ नि। खः। व खालि लक्ष्मी पुजायात लक्ष्मी द्यःया आराधना जक याःगु मखु व। झीगु बजेट सिस्टम दय्कूगु व। स्यू कि मस्यू, लक्ष्मी द्यः पुजा याइबलय् संसारय् आदिकालंनिसें दक्व मध्ये तःधंगु सम्पत्ति धकाः धाइ भूमि हे का। भूमि उत्पादन जूगु गु अन्न खः, व चाहिँ नि सम्पत्ति का। अले लक्ष्मी द्यः पुजा याइबलय् दक्व न्हापां भूमि व चाहिँ नि वा लाइ का। अले वा लानाः लक्ष्मी द्यः स्थापना याइ का। जवय् लुँ व ध्यबा तइ का। फुक्क परिवार न्ह्यःने तयाः। अले खवय् लालपुर्जा, बैंक ब्यालेन्स छु छु दु खः सम्पत्ति, चल अचल सम्पत्ति फुक्क ब्वइ का, फुक्कसित क्यनी का। व क्यंगु छु धकाः धाःसा, स्वभाव स्वमय् झीके थुसिया सामा दां वःगु धापू ध्यबा ल्यंकातःगु फुक्कं यानाः झीके थुलि ध्यबा दु। थुलि ध्यबा चाहिँ नि दच्छि यंक चाय्केमाः। दच्छि यंक चाय्केबलय् झी ब्याहायात गुलि खर्च यायेगु, झी नयेत गुलि खर्च यायेगु, वसःयात गुलि खर्च यायेगु, अले गुलि ध्यबा चाहिँ झीसं चाहिँ बचत यायेगु धकाः फुक्कसित ध्यबा क्यनाः व लक्ष्मी आराधना याये धकाः धइगु झीगु बजेट सिस्टम का। अले झीगु म्हपुजा धकाः धइगु, म्हपुजा जक मखु, झीगु आत्मायात पूजन यायेगु, आत्मा शुद्ध जुइमा धकाः। अय्‌जुया आनी छु धाइ धकाः धाःसा, वं छपु म्ये तःगु दु, फूलको संसारमा फुलै धकाः, काँडाको संसार, वं लास्टय् निगू हरफ थप यानाः दु। व छु धकाः धायेबलय् चित्त शुद्ध होस्, बोली बुद्ध होस्। तर अब व चिज ला एकदमै अथे जुइ नि ति। हजुर। झी फुक्कस्यां, फुक्कसिगु हे चित्त शुद्ध जुइमा, बोली बुद्ध जुइमा, थ्व नं जिगु चाहिँ नि न्हूदँ भिन्तुना। आः नेवाःया खँ ल्हायेबलय् झीसं, आः स्वन्तिया खँ ल्हायेबलय्, दक्वं आः नेपाल भाषाया खँ ल्हायेबलय् छेँ यक्व बने जुल, नेपालय् छेँ यक्व दय्कल, आः लँ चाहिँ चिबा जुल। आः खनेदुपति चिज, लँ तपाला यायेगु खँय् नेपालीयापति, नेपाःमिपिन्त नं विस्थापित यायेगुपति खँ पिहां वल। अन नकतिनि अन छु धाइ, झी अन खोकनाय् छगू उत्खनन यात, 13-14 हजार वर्ष पहिले नं जुइफु, वर्ष न्ह्यः नं जुइफु धइगु खँत दु। थ्व सडक विस्तार त देश विकास, काठमाडौं विकास जुइसातं देश विकास जुइ ला? वल, वल, वया फैसक्वाः धाःथें। हजुर। जिं छगू फिल्म स्वयागु दु का, मुकद्दर का सिकन्दर। उकी अमिताभ बच्चनं छगू डायलग दु का, मकान बडा होने से आदमी बडा नहीं बनेगा धकाः धाःगु। अथे हे थें लँ विस्तार जुइवं सडक विस्तार जुइ मखु। व लँ विस्तार याःबलय् झी काठमाडौं उपत्यकाया सभ्यता नाश जुल। खः। संसारय् नेपाः धकाः चाहिँ सीके छु धकाः धायेबलय् नेपाः गन धकाः स्वयेबलय् गन सगरमाथा दु खः, व हे नेपाः धकाः धाइ का। नेपाः गन धकाः धायेबलय् गन भगवान बुद्ध जन्म जू देश खः, व हे नेपाः धाइ का। अले गन नेवाःतय् सभ्यता दु खः, संस्कृति दु खः, संसारय् क्यनाच्वंगु व सभ्यता नाश जुल धकाः धाल धाःसा नेपाः नं दइ मखु का। जिं चुनौती रूपय् धयाच्वना, खः व ला नि। नेवाःतय् संस्कृति, नेवाःतय् सभ्यता मन्त धकाः धाल धाःसा नेपाः नं दइ मखु। खबरदार छिमिसं। अथे निंतिं झी नेवाःतय् सभ्यता नेपाल रहे यात, नेपाल बचय् यात नं अन्तय् छिकपिनि हो। जिगु अन्तर्राष्ट्रिय जगतय् छगू अनुरोध छु धकाः धाल धाःसा सगरमाथा बढिन। झीगु नेपाःया परिचय। व सगरमाथा बचय् यायेत अन्तर्राष्ट्रिय जगतय् थ्व अभियान झीसं चले यायेमाः। हजुर। यक्व यक्व सुभाय्। हजुर, यक्व यक्व सुभाय्। झी विशेष पाहांयात थन वाशिङटन डिसी तक झायादियाः नं जिमित थुलि भतिचा टाइम बियादीगु नि वय्कःयात र थ्व दक्वं लजिस्टिक, थ्व दक्वं मिले यानादीपिं झी प्रवीण ताम्राकारज्यू र परिवारत, अले मेपिं थन दीपिं दक्वं मार्कण्डेय, मोहिनी भाउजू र बहिनी, अन तेजजीत नं यक्व यक्व सुभाय् खया। मेगु प्रोग्राम, मेगु ज्याझ्वः मवःथले झी थन हे बाय्। ज्वजलपा। ज्वजलपा।